मैं तो अबे सुबह न शाम सांवरिया हूँ आ ईज प्रार्थना करती कि मारे ओ अणतो राजी खुशी परणीज जावे, पसे मैं दोई जणा फ्री हो जाऊं, मारे तीर्थ तीर्थ करना हीज रे, मंदिर जावणो हीज रे। हमें ओ परणीज जाए तो मारे जीव ने नेसो है बस। हैं? नहीं, नहीं सा, कित्ता भी पइया वाला वो, करोड़पति वो, भले खरबपति वो, मने तो माथो ढकणो ही पड़ी। कई मार काकी होरो जी आयोड़ा है के, उन्हें ये सब फफंडा पसंद नी है। मारे तो कह देगा, फलाणी लुगाई है, थोबड़ उघाड़न ऊभी है, मैं तो उठे ऊभो ही नी रहूं। एड़ा ही है, लड़ाई करते कई टाइम नी लगावे। हमारे नीठ तो आया है, बावजी, बावजी करन बुलाए, मारो जीव जाणे। जोड़ी भी घणी हागड़ी, हमें देखो लारे, केड़ो फूटरो लागे है नी, हाथे ऊभोड़ा ही ओपे। है मने ये ज के कि नितड़िया थारे मोटोड़ी बींदणी करते नैनकड़ी बत्ती फूटरी है। आ इंद्र लोक री अप्सरा तू कठू जोन ले नहीं। मैं कहा, मैं अप्सरा तो भाई कर्मा में लिखियोड़ी वे जड़ी मिल जावे न। वैसे ही अप्सरा होवणो कई वे, रूप रोयड़ा में घणो ही वे, कार रो कई नी वे, लखण होवणा चीजे मोय, फूटरा होवणो कई नी वे। हम लखण देखो केड़ा है, ठा पड़ जाई थोड़ा दिनों। अरे ए वेटर भाई, हाँ ठीक, वे जको लाल हाड़ी वाला है नी, उन्हें तू पानी पा, उन्हें बेर कई चीजे जको है पूछता रहो है। ईसड़ी है न मार छोरी, हाँ, ईसड़ी री हाऊ आयोड़ी है के? हाँ, नी तो अगर इनो ध्यान नी राख्यो नी तो मार छोरी ने घर जान ताना देई कि थारे पीर में तो मारी कोई मोन बनवारी नी होती, कोई पानी रो ही नी पूछता। हाँ, जाओ, जाओ, इने तो थे माथे ही ऊभा रहो दो जणा, जको इने कई सीजे हाथों हाथ लान दे दीजो, नी बेर एड़ा ही है तो। नी, नी, मारे टाबर जिद करी के ठेठ उठे आगा समंदर रे किनारे जान वा डेस्टिनेशन वेडिंग जको वेगो, हाँ, वा करो। बस मैं कह्यो, मैं समाज रे नोरो में ज परणीज जाओ कनी, अठे पया कम लागी, घणो घी वे तो कोई भीतर रे तो सोपड़ी जको नी। उठे समंदर रे किनारे जान थे फेरा कान कहूँ भाजी रो नाम काढो, फेरा अठे ही हागे न उठे ही हागे। हाका करिया जण चुपचाप बैठ गा हैं। ओ जिड़ा डिजाइनर कनु। ओ, नहीं रे, ओ तो गली बारे नी बे रिंकू टेलर लेडीज स्पेशलिस्ट रो बोर्ड लागोड़ो हगड़ो मोटो। इण कनु हिड़ायो मैं डिजाइनर ब्लाउज रा पया मैं कुण भोंगे एड़ा हुना, मैं तो को भोंगू एड़ा पया। मैं तो कह्यो मारे बींदणी ने कि बीजो किणो ही नी, मारे मोटोड़ा नणदोई है, यूं तो थने गूंटो राखणो ही। ईसाड़ी, थारे पापा ने के तिजोरी री साबी झिलावे उठे। हाँ। आपको झूठ नी बोलूं ना, मैं आपने सही बात बताऊं। मारे भाई रे तो घणो ही मारे मायरो भरण नो मन होतो। उण मन माथे में हाथ फेरन कह्यो भी होतो कि नीताड़ी थारे तो मायरो भरण नो घणो ही मन है, पर मैं कई करां, भाई रो जीव घणो ही हकरो है मारे, पर लारे भुजायो एड़ी आ जावे नी, तो मैं आपने सही कहूँ, घर में रहवणो भी हारे नी है, उठे जान बोलणो भी हारे नी है मारे। मने पयो रो लोभ नी है, पर आज अगर मारो भाई मारे कने आन ऊभो वे नी, तो ही मारे जीव ने नेसो वे, बीजो मन।